रौरे मन के जय मसीह की जोहार। और बहुत दिन के पछे एक बार फिर से तोहनी के सन्मुख में माध्यम से आवा थी और परमेश्वर के धन्यवाद करा थी कि एखन तक भला चंगा प्रभु राई के आशा करा थी प्रभु में कि तोहरे भी भले आहा और भले से रहा। और बहुत दिन वीडियो बनाए नहीं पाई रही, कारण हमनी के घर में अलग अलग रीति से बीमार दुख के होई के गुजरात रही, माने बीमार दुख से होई के चलात रही। और प्रभु के दया से एखन ठीक आही ओकर लगिन मैं सोचली कि तोहनी के सन्मुख में फिर से कंटिन्यू परमेश्वर के वचन के लेके आम। तो जितना कोई भाई बहन मान सुनो था निश्चय भल से सुनबा, प्रभु के वचन बाइबल के ले लेवा, मिलाबा, पढ़बा और अच्छा से सुन के परमेश्वर के वचन के आधार में चले लगिन परमेश्वर हमनी के सहायता करू। पिछले दिनों में मोर घरनी हंसा बोलने से काफ़ी बीमार हो जाए रहे और थायराइड मान बहुत हाई हो जाए रहे और बहुत बेलेग धरण के किसुमान टेस्ट मान भी दलाक डॉक्टर और किसान टेस्ट मान से प्रभु के दया से भल रिपोर्ट मान अलग और प्रभु के दया से कोनो ड्राइव के बात नहीं रहे। लेकिन जब तक रिपोर्ट मान नहीं आए रहे तब तक हमनी प्रार्थना में रही और बड़ा चिंता में रही, बड़ा सोच में रही और बड़ा दुख में भी रही। लेकिन एक बात मैं पूरा प्रभु में ये बात के राख रहा हूँ कि प्रभु जौनटा भी हमार जीवन में होई तोर बिना जानकारी से नहीं हुई, तो सब जानिसला और जौनटा भी करबे सब कुछ तोर महिमा के लगिन हुई। ये आशा के साथ में हमने प्रार्थना करात रही और बहुत सारा भाई बहन मान हमर लगिन प्रार्थना करात रहे। दहे दिल से मैं शुक्रगुजार हूँ उस सारा भाई बहन कर लगिन जैसे वास्तव में मोर लगिन मोर परिवार के लगिन प्रार्थना मन कर लेन। ये वीडियो के माध्यम से भी तोहनी के एक बार फिर से thank you so much. परमेश्वर तोहनी के भी बहुत आज से आशीर्वाद करूँ। तो प्रियो मन, तो मैं सोचली कि का ना भला मैं तोहनी के सन्मुख में यह बीमार के बारे में हैं, बीमार के बारे में तोहनी के माध्यम में परमेश्वर के वचन से लेते आम। बीमार का लगिन होवेला, अर्थात why people become a sick, मनुष्य का लगिन बीमार होवेला, मनुष्य का लगिन बीमार होवेला बा का करले से बीमार होएला बा बीमार कितना प्रकार के रहे। बीमार तो बहुत प्रकार के रहे, लेकिन हमने परमेश्वर के वचन अर्थात पवित्र शास्त्र बाइबल के आधार में हमने देखते जब और बुझे लगिन चेष्टा करबो कि परमेश्वर के वचन का कहा थे। एक विश्वासी आज बुझे और समझे के लगे आप बात इटा है के तोहनी जानोला बहुत सारा মানুষ ইসান কাহে না এই বিশ্বাসী মানুহ বেমাৰ হৈ জানো, বিশ্বাসী বেমাৰ নহয় নহয়, খ্ৰীষ্টান মানুহ বেমাৰ নহয় নহয়। ओ देखो था विश्वासी बोले बीमार नहीं होए ना। तो हमने वचन में देखो प्रभु के वचन बाइबल में ओके विश्वासी बीमार होए ना कि नहीं। और इतना ही নহয়, किसुमान विश्वासी ईसान बीमार में गिरे ना वो बेचारा भाल नहीं होएला, तो आदमी सबके कमेंट मन बहुत भयंकर भयंकर रीति से पाइक होएला। तो हमनी बुझे लगे कि भाल होले से भी का हुआ लाभ है, प्रभु के का महिमा के कारण है, और लाभ भाल नाय होले से भी का प्रभु के महिमा के कारण है। उस सारा बात के हमनी परमेश्वर के वचन से देखबो ओकर लेकिन परमेश्वर हमनी के सहायता और मदद करू। आज के डेट में बहुत सारा मनुष्य अलग अलग रीति से बीमार के चंगा करे खोजना, अलग अलग रीति से मनुष्य जबरदस्ती माने बीमार के भी अलग अलग रीति से वो सब का करे ना, बहुत धरण के बात के बनाए के बोले ना। लेकिन मौके और तोहनी के परमेश्वर के वचन में कोनो मिलावट नहीं करके एकदम सही रीति से वचन का बोलते उठा देखे के लगे। तो पुन प्रथम में हमने देखबो बीमार का लगिन होवेला और का रकम से करले से बीमार होवेला, वो वस्तु के हमने भल से देखबो। परमेश्वर हमने के सहायता करू। तो यहाँ लिखा है पहली कुरिन्थियों की पत्री अध्याय 11 और वचन 30, first Corinthians chapter 11 verse 30, प्रथम कुरिन्थिया 11 अध्याय 30 पद। मैं यहाँ हिंदी में पढ़ देता हूँ। यहाँ ऐसा लिखा है, इस कारण तुम में बहुत निर्बल और रोगी है और बहुत से सो भी गए। तो ई भागटाके जखन पढ़बा तो तोहनी गम पाई जाबा बहुत सारे निर्बल और रोगी और बहुत से सो गए माने मर गए। तो हियाँ जोनटा विषय में आदमी बीमार होवे ना, उटा ई विषय में लिखाल है कि जे आदमी सब पाप करते हुए, बेया काम करते हुए प्रभु भोज में से भाग लेना, ओके एक दिन भयंकर बीमार हुई। बुझ पावा था? तो ई बीमारटा कहाँ से आयला एखन गम पाला? जे पाप करते हुए प्रभु भोज लेवे ना या पाप करते हुए मसीही जीवन में ईसान रीति से चलते जाए ना, ओके बीमार आवी परमेश्वर की ओर से, प्रभु पिता प्रभु यीशु मसीह की ओर से, परमेश्वर की ओर से। इटा बीमार माने प्रभु के दंड सजा। ठीक है, तो इटा हमने देख ली एक नंबर में कि पाप करते हुए जीवन बिताले से, ईसान अवस्था में रहले से परमेश्वर की ओर से एकटा बीमार आवेला। इटा है के परमेश्वर की ओर से आवाल पाप के वजह से। इटा अल्ट्रासाउंड कर ले, सीटी स्कैन कर ले, एमआरआई कर ले, इटा कोनो धरा नहीं पड़ी। बुझ पाओ था? और डॉक्टर वहाँ लिख दे, তোৰ একো হোৱা নাই, তই ভালে আছ, যা ভালকে খাবি আৰু ভাল হৈ যাব, সব ঠিকে আছে, যা ইসান বলকে মানে ভেজাই দি। তো গম পাইক লাগে। হ্যাঁ, মই হিয়া আর একটা কথা কাহে খোঁজা, তো কেখান কেখান अल्ट्रासाउंड करे, सीटी स्कैन करे, एमआरआई करे, मशीन मान भी भाल नहीं रहेला, तो हुआ भी फेक रिजल्ट देवेला, रिपोर्ट देवेला। तो ऐसा नहीं सोचे के लगे कि बीमार नहीं के, तो 2-3 जगह करे के लगे तबे कोनोटा होलो धरा पड़ाए। ठीक है, ये कथाटा के याद रखबा। नंबर 1, पाप करते हुए जीवन बिताले से बीमार पक्का आवी, उटा परमेश्वर की ओर से आवी। दूसरा नंबर हमने देखबोई यूब के किताब में, यूब 1 अध्याय के 8 पद में हमने देखबोई। ठीक है, आवा मोर संगे आवा, यूब 1 अध्याय के 8, आयुब 1 अध्याय ओकर 8 पद में ईसान लिखाला है। आयुब, Book of Job chapter 1 verse 8, Book of Job chapter 1 verse 8, यहाँ ईसान लिखाला है। ओके पढ़बो हमने, हिंदी में मैं पढ़ा थी। यहोवा ने शैतान से पूछा, क्या तूने मेरे दास आयुब पर ध्यान दिया है? क्योंकि उसके तुल्य खरा और सीधा और मेरा भय मानने वाला और बुराई से दूर रहने वाला मनुष्य और कोई नहीं है। देखो था, परमेश्वर सर्टिफिकेट देते, यूब अर्थात आयुब अर्थात जोब मोके भय मानेला, मोके डराएला, वो खरा मनुष्य के, वो सीधा मनुष्य के, प्रभु के भय मानने वाला मनुष्य के वो बहुत भाल है बोल के परमेश्वर खुद शैतान के आगे सर्टिफिकेट दिलक। इतना भाल जीवन जापन करते हुए भी यूब हरेक दिन फजीरे उठ के अपन छवा मन कोनो पाप साप कर लेन न का बोल के का करत रहे? प्रभु के प्रार्थना करत रहे, आराधना करत रहे। बुझ पाओ था? प्रभु के सन्मुख में मने बलिदान चढ़ाते रहे, ईसान मन कराते रहे। लेकिन यूब के जीवन में माथा से लेके गोटा गातार और गोटा गातार होई के गोड़ के तलवा तक फोड़ा हो गला। बीमार के अनलक? शैतान ले अनलक। केकर जीवन में? एकटा धार्मिक व्यक्ति के जीवन में, एकटा खरा व्यक्ति के जीवन में, एकटा सीधा व्यक्ति के जीवन में, एकटा प्रभु के भय मानने वाला व्यक्ति के जीवन में शैतान ओके बर्बाद करा थे। ओकर बेटा बेटी सबके मार देलक, धन संपत्ति सबके खत्म कर देलक। तोहनी जानोला, आयुब अर्थात यूब के संगे रहने वाला ओकर बंधु ओमान भी बोललेन, ए यूब, तोय के जान बहुत बेया काम कोइरिस दे। तोय यूब के झुका लेन, यूब के चिढ़ा लेन। हैं, मैं यूब भी बोलो था, आयुब भी बोलो था। आयुब तो हिंदी में, यूब तो आसामीस में है, जोब तो इंग्लिश में। सो तोनी बुझबा। तो ई कथाटा के एकर लगिन मैं बोलो थो। तो यूब के बहुत माने बंधु मन भी ओकर झुकालेन। आखिरी में का होला? परमेश्वर ओकर बंधु मन के, माने ओकर दोस्त मन के, ओकर मित्रों मन के परमेश्वर नहीं छाड़लक, ओके दंडो देलक। और उ दंडो के घुचाए के लगिन आयुब निजे प्रार्थना कराते। याद रखा, नंबर 1, परमेश्वर के इतना भय मानने वाला, धार्मिक जीवन जीने वाला, इतना कुछ हुआ पीछे भी शैतान ओकर जीवन में ऐसा भयंकर रीति से बीमार ले आनलक। तो हमनी के जीवन में बुझे के लोग कथा है कि कोनो भी समय में एकटा विश्वासी के जीवन में भी कोनो भी ई प्रकार से हैं, ई रकम प्रकार से का होइला, बीमार होए पारे और कोनो भी होए पारे। ठीक है, दूसरा नंबर कथा। तीसरा नंबर पॉइंट के हमने देखबोई, John chapter 9 verse 2 and 3। यूहन्ना रचित सुसमाचार 9 अध्याय के 2 और 3, जोहन 9 अध्याय 2 और 3 पद। हिंदी में मैं पढ़ा हूँ। यहाँ ऐसा लिखा है, "और उसके चेलों ने उससे पूछा, हे रबी, किसने पाप किया था कि यह अंधा जन्मा, इस मनुष्य ने या उसके माता पिता ने? यीशु ने उत्तर दिया कि ना तो इसने पाप किया था, ना इसके माता पिता ने, परंतु यह इसलिए हुआ कि परमेश्वर के काम उसमें प्रकट हो।" देखो था, नंबर 1, यहाँ यीशु मसीह जखन रास्ता से जात रहे तो चेला मन के पूछलेन, कारण वो रास्ता के किनार में के बैठा है? आंधा मानुस बैठा है। तो आंधा के देखले न बोलले, हे प्रभु, हे गुरु, तो बताओ, ई के पाप कर, ई पाप काम कर रहे नो इकर माय बाप पाप काम कर रहे जे आंधा जन्म होलक? हमनी भी केखन केखन बोले, ई के जन बेया काम कर रहे, उकर लगे निशान जन्म हो, ईसान बोल लेला। नहीं बोले के लगे। नंबर 1, ई कथाटा के बुझे के लगे, ना उकर माँ बाप पाप कर लेन, ना ऊ पाप करलक, फिर भी आंधा होलक। तो यहाँ बुझे के लगिया कथा इटा है के वो आंधा होय के भी उकर जीवन से परमेश्वर के महिमा करा थे। का रकम से? यहाँ प्रभु यीशु मसीह ओके का करा थे? ओके आँख के खोला थे। बुझ पाओ था? तो केखान केखान आंधा व्यक्ति के जीवन से भी परमेश्वर के महिमा होइला। तो नहीं सोचबा जे अरे, आंधा होले से का रकम परमेश्वर के महिमा हुई? यस, यहाँ हमने देख पाथी, प्रथम कुरंती 11 अध्याय में देख ली कि परमेश्वर के ओर से बीमार अलग, ठीक है, कारण रहे पाप। और द्वितीय नंबर, यूब के जीवन में देख ली, कोनो पाप नहीं काहे रहे, धार्मिक जीवन, प्रभु के भय मनाथे, लेकिन शैतान की ओर से उकर जीवन में बीमार अलग। देखो था, भयंकर बीमार अलग। और हिया कोनो भी पाप नहीं करे रहे, लेकिन बेचारा आंधा है। अंधा रहते हुए भी ओकर जीवन में परमेश्वर के महिमा करे के लगिन ई पलक। बुझ पाओ था? ई कथाटा के हमने भाल से बुझे के लगे और समझे के लगे। परमेश्वर हमनी के सहायता करू। दूसरा नंबर, हाँ, हमने 1, 2, 3, तीसरा नंबर पॉइंट के देख ली। एखन हमनी 4 नंबर पॉइंट के देखबो, ठीक है? पॉइंट नंबर 4। और पॉइंट नंबर 4 में यहाँ हमने फिलिपियंस चैप्टर 2 वर्स 30 के देखबो। फिलिपियों की पत्री 2 अध्याय के 30 पद के देखबो। यहाँ का लिखा है? फिलिपी 2 अध्याय 30 पद, फिलिपियंस चैप्टर 2 वर्स 30, फिलिपियों की पत्री अध्याय 2 वचन 30। यहाँ ऐसा लिखा है। यहाँ का लिखा है, वो हमने देखबो। मैं हिंदी में पढ़ा था, "क्योंकि वो मसीह के काम के लिए अपने प्राण पर जोखिम उठाकर मरने के निकट हो गया था, ताकि जो घटी तुम्हारी ओर से मेरी सेवा में हुई, उसे पूरा करे।" देखो था, यहाँ एकटा व्यक्ति है और वो व्यक्ति बीमार हो गेलक। और वो व्यक्ति का रकम बीमार होलक जानोला? वो प्रभु के काम करते करते बीमार होलक। और दूसरा कोनो पाप नहीं कर रहे, कोनो भूल नहीं कर रहे, कोनो गलती नहीं कर रहे। वो प्रभु के काम इतना बेसी करे धरलक जे बीमार हो गेलक। और ओकर नाम है के, का नाम है के? ओकर नाम है के इपप्रदितुस। इपप्रदितुस। फिलिपी 2 अध्याय के 30 पद में वो प्रभु के लगिन इतना ही काम करलक, माने सेवा, मिनिस्ट्री, हिया जा, हुआ जा है। एखन हमनी के गाड़ी है, बाइक है, साइकिल है, ईटा है, उटा है। उस समय में ऐसा कोनो नहीं रहे रे भैया, चल के जाए खोत रहे। आज हमने गाड़ी में जाए के भी आनसाई गेली, थकाई गेली, आना रही कोनो देवा ईटा, मतलब दुनिया भर के डायलॉग मारिला, है कि नहीं? लेकिन उमन पहाड़ में उठोत रहेन, नदी पार करत रहेन, सागर में नाव से पार होत रहेन, कितना दुख तकलीफ के साथ सेवा करत रहेन। और ऐसा अवस्था में हो के वो बहुत बीमार हो गया। तो याद रखे के लगे, इपाप्रदितुस वो जखन बीमार होलक तो प्रभु के बहुत बेसी काम करल वजह से वो बीमार हो गया। और पांचवी नंबर पॉइंट के हमने देखबो, तीसरा योहना की पत्री, तीसरा योहना की पत्री, थर्ड जॉन, तीसरा योहना की पत्री के हमने देखबो। यहाँ जैसा लिखाला है। क्षमा करबा, तीसरा यूहन्ना होय, लूक रची सुसमाचार 13 अध्याय के 2 से 17 के देखबो। लूक रची सुसमाचार 13 अध्याय के 2 से 17, 13 अध्याय। लूक लिखा শুভবাৰ্তা 10 অধ্যায়, 13 অধ্যায় 10ৰ পৰা 17 পদ। और यहाँ ऐसा लिखा है, 13 अध्याय 10 से 17, 13 अध्याय 10 से 17। मैं पढ़त हो, मैं पूरा नहीं पढ़म, तोनी वचन के ओलाई के पढ़ लेवा। ओके, सब्त के दिन वो एक आराधनालय में उपदेश कर रहा था और देखो, एक स्त्री थी जिसे 18 वर्ष से एक दुर्बल करने वाली दुष्टात्मा लगी थी और वो कुबड़ी हो गई थी और किसी रीति से सीधी नहीं हो सकती थी। यीशु ने उसे देखकर बुलाया और कहा, "हे नारी, तू अपने दुर्बलता से छूट गई।" यहाँ একটা বেমাৰী মানুষ আহে, মহিলা মানুষ, আর ওকের বেমারটা का रकम, उ सीधा होके खड़ा होके नहीं पारेला, उ कुबड़ी होके रहेला, कुबड़ी होके चलेला हैं। और परमेश्वर हिया ओके वो दुर्बलता से का करा थे? इके आजाद करा थे। Praise the Lord. प्रभु के महिमा हो। कितना बछर से? एक बछर, 2 बछर, कितना बछर? यहाँ हमने देखे के पाथी, 1-2 बछर न होए। और एक बार मैं तोनी कर लगिन पढ़ देती, काफ़ी हैं, करीब करीब 18 बछर। कितना बछर? कुबड़ी हो गई थी और किसी रीति से सीधी नहीं हो सकती थी। इस 11 पद, और देखो, एक स्त्री थी जिसे 18 वर्ष से एक दुर्बल करने वाली दुष्टात्मा लगी थी। देखो था, ये दुष्टात्मा के भगाई दलक परमेश्वर है और 18 वर्ष तक, माने 18 बछर से लेके ई बुढ़ी कुबड़ी होके कमजोरी, कमजोरी, कमजोरी अवस्था में, सतावट अवस्था में ई सहते हुए जीवन बितालक। लेकिन जौन दिन यीशु मसीह से मुलाकात हो गलक, ओकर कुबड़ीपन भाग गलक, दुर्बलता चल गलक और वो अच्छा हो गलक। এটা बहुत ভাল कथा है के मोर प्रिय मन। अवा ई कथाटा के हमनी बुझ के आगे बढ़बो। प्रभु हमनी के सहायता करू। तो यहाँ आज हमनी ई कथाटा के देखा थी कि बीमारी का रकम से बीमार आवेला, वो कथा मन के हमनी देख के जाती, तो हमनी ई कथाटा के भाल से बुझ पाइक लगे। और একটা পদ দেখবই, দ্বিতীয় कुरंतिया 12 अध्याय के 7 से 8 पद। ठीक है, Second Corinthians chapter 12, 7 and 8। द्वितीय कुरंतिया 12 अध्याय के 7 और 8। यहाँ ऐसा लिखा है, और इसलिए कि मैं प्रकाशों की बहुतायत से फूल ना जाऊं, मेरे शरीर में ये कांटा चुभाया गया, अर्थात शैतान का एक दूत की मुझे घुसा मारे, ताकि फूल ना जाऊं। इसके विषय में मैंने प्रभु से तीन बार विनती की कि मुझसे यह दूर हो जाए। देखो था, यहाँ पासोनी पौल स्वयं, प्रेरित पौल, अपोस्टल पौल, प्रभु के दास स्वयं बीमारी अवस्था में है। भाल से बुझबा मोर प्रिय मन। ई पौलुस का करेला? ई बहुत सारा बीमारी मनुष्य के चंगा कराथे। छुई देले भाल हो जाएला, ओकर लुगा के कोरथिन लाग गेले से वो बीमारी मानुष भाल हो जाएला। इवन पौलुस मरा हुआ मानुष मान के भी जिंदा करलक। इतना सामर्थ्य परमेश्वर के सामर्थ्य दिलक यीशु मसीह हैं। लेकिन यहाँ हमने देख पाती, पौलुस स्वयं बीमारी। लेकिन यहाँ ई कथाटा उल्लेख नहीं खे जे उ का बीमार होत रहे। लेकिन ई कथाटा स्पष्ट है, उ अपन उ बीमार कर लगिन तीन बार प्रार्थना करलक, हे प्रभु, दया करके मोके भाल कर बोल के। लेकिन परमेश्वर के का इच्छा? देखो था, परमेश्वर के इच्छा इटा है कि पौलुस के बीमार भाल नहीं हुई। हे पौलुस, तो जिसा नहीं ओहे रकम चलते रहा। My grace is sufficient for you. यीशु मसीह बोलत है, हे पौलुस, मोर अनुग्रह तोर लगिन जुड़ी। इकर मतलब तो बीमारी अवस्था में प्रभु के सेवा कर। तो याद रखे के लगे, केखन केखन विश्वासी मन के जीवन में यदि ऐसा कोनो एक बीमार भी आवी, तो ओहे अवस्था में रहते हुए प्रभु के सेवा करे के लगे। और यदि प्रभु के इच्छा है, तो प्रभु के इच्छा के अनुसार में हमने प्रार्थना करके बोले के लगे जे, हे स्वर्ग पिता, तोर इच्छा है तो मोके बीमार से आज़ाद कर। परमेश्वर निश्चय आज़ाद करी, ओके, परमेश्वर भाल करी। लेकिन परमेश्वर के यदि इच्छा नहीं के, तो तोहनी एटा बोले के लगे जे, पिता, तोर यदि इच्छा नहीं के, तो रह दे, मोई ऐसा अवस्था में रहम और तोर महिमा करम। ओके, तो बीमारी होई के भी परमेश्वर के महिमा करे के लगे। पौलुस के कौन नहीं बोललक, मोके इतना बीमारी करके रखिस, मोर द्वारा बेलेग मन के चंगा कराथिस, मोर द्वारा मोरा आदमी के जिंदा कराथिस और मोके बीमारी रखिस, हे प्रभु, मैं तोर सेवा नहीं करम, मैं जात हो बोल के पौलुस बोललक? नहीं बोललक। तो याद रखे के लगे, प्रभु हमनी के जिसान रखी, ईसाने होई के हमनी हमर जीवन से प्रभु के महिमा देख लगे। ठीक है, ये कथा के याद रखबा। दूसरा नंबर कथा पौलुस के जीवन के हमने यहाँ देख ली हैं। तो हमने आगे देखबो, विशेष करके प्रथम तिमोती 5 अध्याय के 23 पद में देखबो। प्रथम तिमोती, फर्स्ट तिमोती 5 अध्याय के 23 पद में यहाँ का बोलो थे, वो कथा के हमने देखबो। First Timothy chapter 5 verse 23, यहाँ लिखा है, भविष्य में केवल जल ही का पीने वाला ना रह, पर अपने पेट के और अपने बार बार बीमार होने के कारण थोड़ा थोड़ा दाखरस भी काम में लाया कर। इटा पासोनी पॉल, अपोस्टल पॉल, पौलुस बोलो थे तिमोतीस के हैं, तिमोती के बोलो थे, हे तिमोती, खाली पानी पीते नाई रहा, खाली भात खाते नाई रहा, और का खाबे? तोर पेट के लगिन, तोर बीमार के लगिन तो का करबे? दाखरस भी खाया कर, हैं, ड्राइखा रोग जेके बोलीला। अर्थात बीमार के लगिन तो के दवाई खाई के लगी। तो ई पोतटा के बहुत मनुष्य पढ़े ना, का बोले ना, हाँ, पौलुस बोललक तिमोती के, खाली भात और पानी खाते नहीं रहबे, माझे माझे बोतल मारबे बोल के, हैं, पिए एक वस्तु। तो तोहनी निजे सोच के देखा, मोठिन एक चार्ट है, वहाँ शराब पीले से का का होइला बाइबल में लिखा है। तो कम से कम 1000 पद है वहाँ, वो पद के पढ़े के पड़ला। कहाँ बाइबल में ऐसा लिखल नहीं के जे तोहनी शराब पीबा बोल के। उल्टा बाइबल में लिखल है जे ऐसा पिए ना, वो भूल करे ना, पाप कराथे। इवन शराब पीने वाला व्यक्ति, मतवालापन व्यक्ति, वो कभी स्वर्गराज में नहीं जाएगा बोल के बाइबल बताते। ओके, तो यहाँ पौलुस का रकम अपन चेला के बोली, अपन आत्मिक पुत्रों के बोली, तो शराब पी बोल के हैं। तो यहाँ शराब के बात नहीं बोलो थे, असल में ओके हैं समय समय में दवाई खाइक लगिन बोलो थे। बुझ पाओ था? तो ये कथा के याद रखबा। परमेश्वर सहायता और मदद करू। देखा, यहाँ सबसे बड़ो कथा का है कि यहाँ के देख ली, पौलुस स्वयं बीमारी, तिमोती भी बीमारी है। इतना बड़ो बड़ो प्रचारक मन, इतना बड़ो प्रभु के दास मन, और हमनी के आदमी मन आबेन और बोलबेन, ए ঈশ্বৰৰ মানুহ বেমাৰ নহয় নহয়। ঈশ্বরকের আদমি ও লোহাকের মানুষ একেন যে বেমার নাই হবেন, মারলেও নাই ফুটি আর কুচলেও নাই কুচাই হই, ऐसा नहीं का? अरे, हमर भी गातर है के, मांसो है कि, हमर भी मांस है कि, हमनी कर भी हाड़ है, प्राण है, खून है, हैं, हमनी कर भी बहुत कुछ ऐसा होत है, बीमार होइला। लेकिन यहाँ पौलुस भी बीमारी, तिमोती भी बीमारी। ई कथाटाके ভাল से बुझे के लगे। इकर मतलब यदि प्रभु के इच्छा होता कोले पौलुस भाल होता और यदि प्रभु के इच्छा होता कोले तिमोती भी भाल होता। लेकिन पौलुस भी बीमारी अवस्था में प्रभु के मिनिस्ट्री अर्थात सेवा करू और तिमोती भी बीमारी अवस्था में प्रभु के सेवा करू। ई कथाटाके याद रखबा। ठीक है, दूसरा नंबर कथा हमने इके और प्रभु के वचन के देखबो हमने, विशेष करके मती रची सुसमाचार 9 अध्याय के 12 पद में का बोलो थे, ओहेटा के हमने देखबो। मती रची सुसमाचार 9 अध्याय के 12 पद। 9 के 12 में ऐसा लिखाला है, उसने यह सुनकर उनसे कहा, वेद भले चंगों के नहीं, परंतु बीमारों को अवश्य है। इटा स्वयं प्रभु यीशु मसीह बातटाके बोललाक कि वेद हैं। माने डॉक्टर भाल मनुष्य के दरकार नहीं के, लेकिन बीमारी मनुष्य के हैं ओके है दरकार है। बुझ पावत हा? बीमारी मनुष्य के है डॉक्टर के दरकार है, भाल मनुष्य के दरकार नहीं के। तो सच में मैं जहाँ बैठ हूँ यहाँ मुरुख मने का कहना मछोड़ मन चाबोत है, बड़ा दिगदार होते, उपाय नहीं खे। गरम दिनों आए गला एखन मने पूरा गरम तो होत है, ठंडा दिन आवत है प्रभु के दया से, बड़ा गरम रहे, 2 दिन से ओलोप आराम है। लेकिन विशेष करके मछोड़ बहुत चाबोत है, बड़ा दिगदार होते। मोर घरनी सामने बैठे वो लोग मछोड़ मन के भगात है, वो भी बाइबल स्टडी करा थे। परमेश्वर दया करू। मो ईटा काहे खोजा थी हिया असल में का प्रभु यीशु मसीह स्वयं बोला कि एकर मतलब बीमार होले से दवाई भी खाए के लगे। एकर मतलब बीमार होले से दवाई खाए के लगे। ओकर लगिन प्रभु विज्ञान विकसित करलक, ओकर लगिन प्रभु डॉक्टर नर्स और बड़ो बड़ो सर्जन मन के प्रभु खड़ा करलक, ओकर लगिन प्रभु बड़ो बड़ो बीमार के बड़ो बड़ो दवाई मन के बनाए के लगिन प्रभु दुनिया में मदद करलक हैं। अब बहुत सारा मानुष ऐसा बोलबे नहीं क्रिश्चियन मानुष बीमार होले खुद न खाए बेजी नहीं मारे नाई करबा ऐसा मर जाबा, और प्रभु के पा होले तो ठीक ही है, स्वर्ग में वहाँ लोग पाबोई, और नाई पा होले तो बड़ा दिगदार हो जाए रे भैया। तो याद करबा बीमार होले से हमने डॉक्टर ठिन भी जाइक लगे, प्रार्थना निश्चय करे लगे, लेकिन हमनी के डॉक्टर ठिन भी जाइक लगे। ई कथाटा के याद रखबा। दूसरा नंबर हमनी ई कथाटा के पढ़ब कुलोसी 4:14, कुलोसियों की पत्री, कुलोसियों की पत्री 4:14 ओके हमने देखबो। देखो था यहाँ का लिखा है, प्रिय वेद लुका और देमास का तुम्हें नमस्कार। प्रभु यीशु मसीह के 12टा चेला रहे नो, वहाँ के भीतरे एकटा चेला डॉक्टर रहे। देखो था नहीं तो ओके प्रिय वेद लुका नहीं बोलता है, डियर डॉक्टर लुका बोल के बाइबल में नहीं लिखता। प्रभु के दास रहे but he was a doctor. लुका निजे एक जन डॉक्टर रहे, ठीक है। तो हमने के जीवन में हमने भाल से कथाटा के बुझ पाइक लगे परमेश्वर का बोलो थे, और परमेश्वर के माने वचन में का का एह रकम बात माना है बीमार के बारे में, वो कथाटा के हमने भाल से बुझ पाइक लगे। दूसरा तिमोती 4 अध्याय के 20 पद में का बोलो थे, वो कथाटा के हमने देख बोल। दूसरा तिमोती 4 अध्याय के 20, द्वितीय तिमोथी अध्याय 4:20 पद, यात यहाँ ऐसा लिखाला है। आसामीस भी आई जाते उपाय नहीं के। इरास्तुस कुरिन्थियुस में रह गया और त्रुफेमुस को मैंने मिलेतुस में बीमार छोड़ा है। देखो था নাই বুঝ পালানে, নাম মান অলপ বেলেগ বেলেগ আহে যে। তনি असमिया बाइबल होले असमिया बाइबल, हिंदी बाइबल होले हिंदी बाइबल, जौन भाषा में पढ़ोला वो बाइबल के अलावा और विशेष करके पढ़बा दूसरा तिमोथी 4 अध्याय के 20 पद, यहाँ ऐसा लिखा है, इरास्तुस किरुंतिस में रह गया और त्रुफेमुस को मैंने मिलेतुस में बीमार छोड़ा है। तो माने इरास्तुस एक जन व्यक्ति रह के वो कुरंतियुस में, कुरंतियुस जोनटा जगह कुरंती हुआ रह गया, और त्रुफेमुस जे है के वो बीमारी अवस्था में है और पौलुस के संगे रहे, और पासोनी पौल का करलक बीमारी अवस्था में त्रुफेमुस के मिलेतुस बोल के जोनटा जगह रहे मिलेतुस में लेके छोड़ दिला। ऐसा करे लगे पौलुस है दूसरा दूसरा बीमारी मन के भाल करा थे, चंगा करा थे, मोरल आदमी के जिंदा करा थे, और ओकर संग में काम करने वाला को वर्कर के वो का कर दिलक, जेकर नाम रहे त्रिफेमुस, ओके लेला करो मिलेतुस में बीमारी अवस्था में छोड़ छुड़ा के चल गला। ऐसा करे के लगे। अरे भैया प्रभु के इच्छा रहे ईटा, नहीं तो पौलुस ओके का बीमारी अवस्था में छोड़ के आता, ओके भी तो भाल करके आता, तो ओके भी वो बीमारी अवस्था में ही छोड़ के आला। तो हमनी बुझ पाइक लगे कि प्रभु परमेश्वर हमनी के का रकम से लेके जाई हैं, का रीति से हमनी के गुजरेक होई, का रकम से हमनी के चलेक होई, वो कथाटा के हमनी भाल से बुझ पाइक लगे। आखिरी में मैं तोहनी के लगिन एक पद पढ़ देती, याद रखा। बीमार हो एकटा स्वाभाविक है के। नतून यदि पानी गिराई आरो पानी में भिजले से हमनी बोखार सर्दी हो जाइला, उटा प्रकृति के बीमार नहीं जानो। पाप करले से परमेश्वर की ओर से बीमार आवेला और पाप नहीं करके धार्मिक जीवन जीले से शैतान की ओर से भी आवी। हमनी के जीवन में बहुत प्रकार के समस्या दुख आवी हैं। याद रखे के लगी हमनी के जीवन में कोनोटा भी होई हैं, वो सारा बीमार के चंगा करने वाला परमेश्वर एकमात्र सिंहासन में बैठा है। प्रेज the Lord हैं। वो परमेश्वर एकमात्र परमेश्वर वो सिंहासन में वो विराजमान होया है और वो परमेश्वर के ठिने हमनी जखा नाही तो हमनी ई कथाटा के भाल से बुझ पाइक लगे असलते परमेश्वर हमनी के जीवन में का कहा थे। आखिरी में मैं तोहनी के लगिन एकटा पोत पढ़ देती, याद रखबा। निर्गमन अध्याय 15 वचन 26, एक्सोडस चैप्टर 15 वर्स 26, यात्रा पुस्तक 15 अध्याय 26 पद। ठीक है, यहाँ ऐसा लिखा है, हिंदी में मैं पढ़त हूँ। निर्गमन 15 अध्याय के 26 पद कि यदि तू अपने परमेश्वर यहोवा का वचन तन मन से सुने और जो उसकी दृष्टि में ठीक है वही करे और उसकी आज्ञाओं पर कान लगाए और उसकी सब विधियों का माने, तो जितने रोग मैंने मिस्रियों पर भेजा है उनमें से एक भी तुझ पर ना भेजूंगा, क्योंकि मैं तुम्हारा चंगा करने वाला यहोवा हूँ। परमेश्वर के नाम के महिमा हो। Any kind of sickness our God is able to heal all kind of sickness. Praise the Lord. हमर परमेश्वर ईशान परमेश्वर है के कोनो भी रकम के बीमार, कोनो भी प्रकार के बीमार, सब बीमार के का करेला परमेश्वर? चंगा करेला और इमीडिएट करे पड़ेला। तो मोर प्रियमान याद रखबा, ई कथाटा के हमनी नाई भुलाइक लगे, बुझ पाइक लगे। परमेश्वर चंगा करने वाला परमेश्वर है के वो कोनो भी प्रकार के बीमार के चंगा करेला। लेकिन याद रखबा, परमेश्वर के इच्छा होले से, परमेश्वर के इच्छा होले से वो बीमार चंगा हो जाई, हुस्तो हो जाई और यीशु मसीह के नाम से प्रार्थना करे के लगे और बीमार के प्रभु चंगा देवेला। लेकिन परमेश्वर के इच्छा है होले हमनी वो बीमार के लगिन दवाई खाई के लगे और दवाई के जरिए परमेश्वर चंगा करेला। परमेश्वर के इच्छा यदि नइखे होले बीमारी अवस्था में, बीमार में रहते हुए हमनी प्रभु के महिमा करे के लगे, लेकिन विश्वास से भटक के नाय लगे। ठीक है, याद रखा। मैं यहाँ से अलप आगे बढ़ जाता हूँ। आज संसार में पूरा झूठा प्रोपोगंडा चला थे, पूरा झूठा प्रचारक और झूठा बहुत सारा मनुष्य सन माना है जे सब बोले ना मैं एखन यीशु के नाम से बीमार चंगा कर दें। नंबर 1, आज दुनिया में there is no any healer person in the world. चंगा करने का बर परमेश्वर दे रहे, सामर्थ्य दे रहे, वो पहली शताब्दी में जखन मंडली स्थापना होत रहे। ठीक है, और आज परमेश्वर के इच्छा होले से परमेश्वर चंगा करी, अन्यथा नहीं करी। बहुत सारा मनुष्य बोलो थे हुआ गेले से मोर बीमार चंगा हो जी, ओ हुआ गेले से पंजाब गेले से मोर बीमार चंगा हो जी, ओ साउथ बटे गेले से मोर बीमार चंगा हो जी, ओ यूरोपियन कंट्री बटे गेले से मोके बीमार से मुक्ति मिल जाई, ईशान बोल के बहुत आदमी जावे ना। याद रखा, यीशु मसीह कर यदि इच्छा है तो प्रभु यीशु मसीह हमनी जहाँ ही हुआ ही चंगा करी। आज यदि प्रभु के वास्तव में ईशान हिलार पर्सन यदि रहतेन होले आज तो उन्हें कोनो दिन सुई ना जे वो जन्म से आँख नहीं देखे, आंधा है और प्रार्थना कर देवाल लगे लगे देख पाते बोल के। ईशान यदि होता होले डेकर गांव से हमर मुरकोंग सेलेक्ट जुनाई में आवेला ट्रेन और जुनाई मुरकोंग सेलेक्ट से डेकर गांव जाएला और रंगिया से भी फिर जुनाई आवेला मुरकोंग सेलेक्ट और मुरकोंग सेलेक्ट से भी रंगिया जावेला और गुवाहाटी से भी मुरकोंग सेलेक्ट आवेला और मुरकोंग सेलेक्ट से फिर गुवाहाटी भी जावेला। वहाँ बहुत अंधा माना है, मैं और बहुत जगह करना है बोलत हो, यह ट्रेन में बहुत अंधा माना है। बहुत लेंगड़ा मन आहाय, बहुत भिखारी आहाय। आज यदि सब बीमारी के यदि प्रभु एरकम चंगाई करता है तो केउ बीमार भी नाय होतेन और केउ नाय मरतेन। एकार लगिन याद रखबा, बीमार के चंगा होइक लगिन परमेश्वर के इच्छा होइक लगे। ठीक है, तो एखन तो नहीं बोलबा अपन बेटा बेटी के का बीमारी अवस्था में रहे माँ बाप भाल पाए ना, तो माँ बाप भाल नहीं पाले प्रभु कहाँ भाल पाई। तो प्रभु के तो इच्छा है बीमारी से हुस्तो होइक लगिन, चंगा होइक लगिन है। तो ईशान बोल के भी आदमी बोलबेन, हाँ सही बात है कि माँ बाप भी इच्छा करे ना बीमार ना होइक लगे, प्रभु भी इच्छा करेला। लेकिन याद रखे के लगे हमनी कर जीवन में बीमारी अवस्था में रहते हुए भी हमनी प्रभु के महिमा करे के लगे। पौलुस के हमने देख ली, वो भी बीमारी अवस्था में रहे, प्रभु के महिमा करके प्रभु के सेवा करके जीवन बिताला। तिमोथी के देख ली, इपाप्रास के देख का मिलेतुस में छोड़ला त्रुफेमुस के देख ली, जो वो भी बीमारी अवस्था में प्रभु के सेवा करते हुए पौलुस के संगे रहे। ठीक है, प्रभु मौके और तोहनी के सहायता और मदद करो आने वाला दिनों में परमेश्वर के वचन के आधार में जीते हुए। कितना भी खतरनाक बीमार का आई जोक लगले से कोनो बात नहीं, लेकिन हमोर परमेश्वर हमोर साथ में है। परमेश्वर हमनी के बहुत से सहायता और मदद करो और आशीर्वाद करो। परमेश्वर के नाम के महिमा हो। सब जन के रौरे मन के जोहार, जय मसीह की।